नेपाल भाषा साहित्य ख्यलय् करुणाकर वैद्यया थःगु हे कथंया बिस्कं म्हसीका दु। वय्कःया नां काय्कथं अप्वःसिनं लोक बाखं संकलक धकाः म्हस्यू। वय्कलं नेपाःयागु पुलां बाखं नामं ल्याः 10 निसें न्हसः अर्थात् न्हय्गू पिकयादीगु जक मखु, खय् भाषां नं तःगूमछि सफू सम्पादन यानादीगु दु। वय्कःया ज्यायात कदर यानाः मदन पुरस्कार, युनेस्को पुरस्कार नाप लोक साहित्यविद् नामं नं हनातःगु दु। थन वय्कलं मुंकातःगु लोक बाखं मध्ये ऊँटया प्वः नांगु अजूचायापुगु बाखं छपु न्ह्यब्वये त्यना। न्यने बाखं ऊँटया प्वः। छगू देशय् छम्ह नांजाःम्ह पहलमान दु। व पहलमान देश विदेशय् च्वंपिं धुरन्धरपिं पहलमानत नाप ल्वाल्वां सकसित बुकाः नेपाःयापिं पहलमान नाप भिडय् जुइ धकाः नेपालय् थ्यंकः वल। नेपालय् थ्यने धुंकाः वं थन नेपाःमि दक्वसिबय् धुरन्धरम्ह पहलमान सु दु, वयागु छेँ गन धकाः न्यँन्यं वल। वं नेपाःमि दक्वसिबय् बल्लाःम्ह पहलमानया त्वाः व अन च्वंगु वयागु छेँ सीकाः वयागु छेँ क्वय् वन। छेँया मूलुखाय् गल्लाक खापा तिनातःगुलिं क्वँय् प्वालय् च्वलापतिं दुस्याः खापा घाराघारा संकल। निकः प्यकः खापा घाराघारा संकं नं सुनानं खँ फः मवःगुलिं वं सःताच्वनीगु धइगु थः क्वमुलि जुइ थें ताय्कल। वं थःम्हं गयावःम्ह किसि छम्ह ल्वाचक्क ल्ह्वनेकथं पहलमानया कःसिइ वांछ्वयाबिल। उगु बखतय् नेपालय् च्वंम्ह पहलमानया कलाःम्ह कःसिइ च्वनाः चिपुसिलाच्वंगु जुयाच्वन। चिपुसिलाच्वंम्हय्सितय् न्ह्यःने विदेशी पहलमानं वांछ्वयाहःम्ह किसि छम्ह भ्वाक्क लाः वल। चिपुसिलाच्वंम्हय्सिया ध्यान किसिया म्हय् लात। थ्व गज्याःम्ह किचा छम्ह गनं वःगु थें धकाः कयाकियाः थःगु पाः ल्हातय् तयाः पुत्त पुइकाः स्वत। गबलें मखंनिम्ह किचा खनाः वं पाः ल्हातय् तयाः कुने च्वनाच्वंम्ह भाःतम्हय्सित चिपुसिलाच्वनाथाय् गनं गनं थ्व किचा छम्ह भ्वाक्क जूवल, स्वयादिसँ, थ्व छु किचा जुइ धकाः पाः ल्हातय् च्वंम्ह किसि क्यन। भाःतम्हं किसि स्वये मस्वसे आम किचा गुखें वःगु खः, उखे वांछ्वयाब्यु धाल। भाःतम्हं गथे धाल कलाःम्हं नं तलय् कःसिइ वनाः गुखेपाखें वःगु खः, उखेपाखें वांछ्वयाबिल। पिने च्वनाच्वंम्ह विदेशी पहलमानं धाःसा इमिगु चःपः दक्व तापाकं स्वयाच्वंगु जुयाच्वन। नेपाःमि पहलमानया कलातं किसि कयाकथं थःगु पाः ल्हातय् तयाः पुत्त पुइकाः स्वयाच्वंगु व हानं किसियात याउँक वांछ्वयाहःगु खनाः कलाःम्ह हे थुलि जाः धाःसा भाःतम्ह गथे च्वं जुइ धकाः मनय् खँ ल्हात। पलख बिचाः याये धुंकाः थ्व नेपाःमि पहलमान नाप ला भिडय् जुयाः स्वये हे माली धकाः अन च्वंपिं मेपिं मनूतय्त धयाः नेपाःमि पहलमानयात सःतके बिल। अन च्वंपिं मनूत पहलमानया छेँय् वनाः छिनाप विदेशी पहलमान छम्ह ल्वाये धकाः कुने वयाच्वन धकाः कन। खँ न्यनाः पहलमानं ज्यू धकाः जुरुक्क दनकथं कुने वनाः विदेशी पहलमानया न्ह्यःने छाति फर्के यानाः दं वन। विदेशी पहलमानं का साहेब, थन हे च्वनाः कुस्ती ल्वायेगु खः ला धकाः न्यन। नेपाःमि पहलमानं धाल, धाःथाय् च्वनाः ल्वाये, थनसा थन हे मज्यू ला? विदेशी पहलमानं धाल, थन च्वनाः ल्वायेबलय् त्याःबू छुतय् याइम्ह सु ले? अन धाःसा त्याःबू छुतय् यायेत स्वयाच्वंपिं सुं दुगु मखु। सु मनूयात त्याःबू छुतय् याके धकाः हालाच्वंबलय् इमिसं बुरिचाम्ह मिसा छम्ह इमिपाखे स्वयाः वयाच्वंगु खन। बुरि न्ह्यःने थ्यनेकथं, ए ध्वंमा, थन जिपिं कुस्ती ल्वायेत्यनागु, त्याःबू छुतय् याइम्ह छम्ह मदयाः फसाद जुयाच्वन। छिसं सां त्याःबू छुतय् यानाब्यु धाल। बुरिं धाल, जि 108 म्ह ऊँट ज्वः वनाच्वंम्ह जिमि छय्‌यात बजि नकः वने लिबानाः लिमलाः फुमलाः ब्वाँय् वयाच्वनाम्ह, छिमि कुस्ती ल्वायेगु स्वयाच्वने मलाः जि। बरु छिपिं अपाय्‌सकं मल्वासे हे मज्यूगु खःसा छम्ह जिगु जःगु ब्वहलय्, मेम्ह खःगु ब्वहलय् च्वनाः ल्वाल्वां वा, जिं स्वस्वं वने। बुरियागु खँ निम्ह पहलमानया नं चित्त बुझय् जुल। निम्हं बुरियागु ब्वहलय् च्वनाः कुस्ती ल्वात। बुरि धाःसा इमित थःगु ब्वहलय् ल्वाकल्वाकं 108 म्ह ऊँट ज्वः वनाच्वंथाय् वन। ऊँट ज्वयाच्वंम्ह छय्‌म्हं तापाकंनिसें थः अजिं थःगु ब्वहलय् निम्ह मनूत वाला वाला संकाः थःपाखे वयाच्वंगु खनाः, का, थुमिसं जितः ज्वं वःगु जुइ धकाः ग्यानाः ग्यानाः छकू तःकूगु कापः छकुति 108 म्ह ऊँट प्वः चिनाः अनं ज्वनाः सुइँकुचा थ्वके यात। थुबलय् आकाशय् ब्वयाच्वंम्ह इम्ह छम्हय्‌सिनं व मचां प्वः चिनाहःगु ऊँट प्वः खन। इमिगु स्वयाः थ्व लाप्वः चिनाहःगु जुइ धकाः होश हिस मदय्‌क सुइँक्क मिंक क्वहां वयाः भारक्क मिंक दायाः ऊँट प्वः ज्वनाः ब्वयावन। इमां दायाः यंकूगु प्वः झ्यातुगुलिं आकाशं कुतुं वल। कुतुं वःगु प्वः अन देशय् च्वंम्ह जुजुया मिखाय् दुहां वन। मिखाय् थ्व छु कू धकाः जुजुं मिखा गिलगिल यानाः मिखां पिहां वःगु उ ऊँट प्वः छु धइगु होश हे मदय्‌क जुक्क वांछ्वत। जुजुं वांछ्वःगु उ ऊँट प्वः अन नापं बुँइ ज्या यानाच्वंम्ह ज्यापुया वावांखाक तज्याःगु ग्वालिइ स्वारक्क मिंक स्वचाः वन। 108 म्ह ऊँट दुगु प्वः ज्यापुया ग्वालिइ स्वचाःसां ज्यापुं भ्याः भचा हे मचाः। व थःगु मतापय् ज्या याना हे च्वन। बाखं थुलि हे खः, तर थ्व बाखनय् छगू न्ह्यसः नं घानातःगु दु। व छु धाःसां बाखनय् च्वंपिं बाखं म्वःत अर्थात् पात्रत मध्ये दक्वसिबय् तःधिकःम्ह सु, अले दक्वसिबय् बल्लाःम्ह सु धइगु निगू न्ह्यसःया लिसः न्यंमिपिन्सं बीमाःगु जुल। आः छिसं धयादिसँ, दक्वसिबय् तःधिम्ह सु, अले दक्वसिबय् बल्लाःम्ह सु जुइ? बाखं थुलि हे, उलिंच्य बाखं थुलिं, न्यंपिन्सं चु पुलिं।